हरि ओम मनो ज्योतिर्जुखता माज्यस्य बृहस्पतिर्जज्ञामि मम तनोत वरिष्ठं जज्ञोषामि मम दधातु विश्वे देवाश इह मादयन्तामों प्रतिष्ठ हृदयाय नमः अबोध्यग्निः शमिधा जनानां प्रतिधेनुमिव जति मुखाशम्मा जह्वा इव प्रवयामुज्जिहानाः प्रभानवः सिसृते नाकमच्छ शीर्षे श्वाः मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निं कविघोषं राजमतिथिं जनानामासन्ना पात्रं जनयं तदेवाः शिखैषड मर्माणि ते वर्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्तां पुरोर्परि यो वरुणस्ते कृणोतु जं तन्त्वानुदेवा मदन्तु कवचायहं विश्वातश्चक्षुरुत